अरे खा रही मन को माल। कैसो? हम बिल्कुल भैया सही हकीकत की बात है बता रहे जा। सुने तो। जैसो हमारे संगे भओ और हमने देखो, वही हाल हम आपके सामने बता रहे हैं। का भओ? अरे खा रही मन को माल, अरे खा रही मन को माल, हो रही लाल लाल, हम पे फेंके जाल, गोरी हंसे ठाणी गेल में। अरे खा रही मन को माल, हो रही लाल लाल, हम पे फेंके जाल, गोरी हंसे ठाणी गेल में। अरे खा रही मन को माल, खा रही मन को माल, हो रही लाल लाल, हम पे फेंके जाल, गोरी हंसे ठाणी गेल में। हाँ, गोरी हंसे ठाणी गेल में। अरे गाल को हाथ लगा के ठाणी अंगना में मुस्किया रही गोरी, अंगना में मुस्किया रही गोरी, अंगना में मुस्किया रही, हाँ, अंगना में मुस्किया रही। अरे गाल को हाथ लगा के ठाणी अंगना में मुस्किया रही गोरी, अंगना में मुस्किया रही, हाँ, अंगना में मुस्किया रही। ने पतरी ने मोटी बिन्ना, ने पतरी ने मोटी बिन्ना, नांगन सी लहरा रही, लहरा रही, जेकी चिकनी है खाल। और का? जेकी चिकनी है खाल, जेकी चिकनी है खाल, हो रही लाल लाल, हम पे फेंके जाल, गोरी हंसे ठाणी गेल में। हो रही लाल लाल, हम पे फेंके जाल, जिनकी चिकनी है खाल, गोरी हंसे ठाणी गेल में। हाँ, गोरी हंसे ठाणी गेल में। खा रही मन को माल, हो रही लाल लाल, हम पे डारे जाल, गोरी हंसे ठाणी गेल में। हाँ, गोरी हंसे ठाणी गेल में। फिर का भओ? अरे लड़का बेहाने से फिर रहे सुध बुध अपनी खो के, हाँ, सुध बुध अपनी खो के। अरे लड़का बेहाने से फिर रहे सुध बुध अपनी खो के, हाँ, सुध बुध अपनी खो के। गोरी धना पर भीतर पिड़ गई। वाह भैया। गोरी धना फिर भीतर पिड़ गई, मुइया अपनी धो के, धो के रे, अब पूछो ने हाल, अब पूछो ने हाल, हो रही लाल लाल, हम पे डारे जाल, गोरी हंसे ठाणी गेल में। खा रही मन को माल, हो रही लाल लाल, हम पे डारे जाल, हम पे डारे जाल। गोरी हंसे ठाणी गैल में, देखो गोरी हंसे ठाणी गैल में। और भैया जे जहाँ जात सो बिल्कुल ऐसे ही गत कर देत, उनकी हो जात और दूसरों की कर देत। सही में? हम बिल्कुल हकीकत की बात बता रहे राम ने। अरे जीजा के आई हैं प्यारी, लड़का चैन ने लेवे, हाँ लड़का चैन ने लेवे, सासू लड़का चैन ने लेवे। आ गई जीजा के। हाँ, मतलब जब जीजा के कोनो जात तो मतलब ऐसी कछु बात नहीं है कि मतलब वो उनसे बोले ने, नहीं बोल सकत, देख सकत, बतिया सकत, सब कछु कर सकत। सही बात है। इमें कछु बुराई की तो बात नहीं। अरे राम राम। अरे जीजा के आई हैं प्यारी, लड़का चैन ने लेवे, सासू लड़का चैन ने लेवे, हाँ लड़का चैन ने लेवे। गोरी सो रही डार के खटिया, गोरी सो रही डार के खटिया, भोंदू दोंदरा देवे, देवे रे कोमल आहें काल। भैया जा बिल्कुल हम बता रहे जे कोमल भैया हैं, सब करम करता तो बस इन्हीं को काम यहाँ है जो है सो। जाए जहाँ बिल्कुल अपनो काम अलग ही से चलात। कोमल आहें काल, आज गड़बड़ है हाल, हो रही लाल लाल, हो रही लाल लाल, हो रही लाल लाल, गोरी हंसे ठाणी गैल में। और एक दिन अब का कहन लगी। का कह रही? वो बिल्कुल हम सही है बता रहे राम। हाँ। हमने उनसे कही कि तुम्हें ऐसी हमसे नहीं कहो जज्जी, मतलब, हाँ, जो बात तुम ऐसी हमसे कह रही मनो, एक का कहन लगी। अरे मायके, अरे मायके में लगत नैया नो नो। कैसो लग रहा हो? अरे मायके में लगे नहीं रहो नो नो, हम आओ जब से हो गओ गोनो। अरे मायके में राम भाई, मायके में लगे नहीं रहो नो नो, हम आओ जब से हो गओ गोनो। ये मायके में लगे नहीं रहो नो नो, हम आओ जब से हो गओ गोनो। हमने उनसे खूब ही कही कि देखो, अब तुम्हें अच्छो नहीं लग रहा तो एको का करन लगे हम, ऐसो तो आए नहीं कि हम तुम्हारे संगे उतना ही पहुंच जाएं। बस वे तो बस जहाँ मिले सो यही बात हमसे कह रहे हैं। ऐसी? अरे मायके में राम धई, मायके में लगे नहीं रहो नो नो, हम आओ जब से हो गओ गोनो। ये मायके में लगे नहीं रहो नो नो, हम आओ जब से हो गओ गोनो। और कहन लगी कि राम धई बिल्कुल जब हम उते जात तो बिल्कुल हमें तो चिंता ही सी लगी रही, तो कबहूँ बर्रोटी सी सोई जात राम धई। हम का बताएं, का बोली? रात सपने में सजना दिखाने, रात सपने में तुम तो दिखाने। अरे हमने कही कि अब देखो ऐसो है कि अरे अब बर्रोटी की तो ऐसी है कि कछु की कछु आ जात। देखो सासी ने मानो चज्जी। रात सपने में सजना दिखाने, रात सपने में सजना दिखाने, धड़के सीना अब नहीं रहो है माने, धड़के सीना अब नहीं रहो माने। और बिल्कुल आखिरी में एक बात कहने लगे कि रामदई, हमें तो चाहे कितना भी सुख हो जाए, हमारे तो कोनो करम को नइयां। अरे हमने कही ऐसी न कहो। अरे काम को, ये काम को हमाए नइयां सोनो, हमाओ जब से हो गओ गोनो। काम को हमाओ नइयां सोनो, हमाओ जब से हो गओ गोनो। शाबाश भैया। ए काम को, ए भाई। रामधई काम को हमाए नइयां सोनो, हमाए जब से हो गओ गोनो। मायके में लग नहीं रहो नोनो, हमाओ जब से हो गओ गोनो। और का कहने लगी? उनकी याद दिन रात सतावे, तुम्हारी याद दिन रात सतावे। तुम्हारी याद हर दिन को सतावे, तुम्हारी याद हर दिन को सतावे। कहने लगी राम, ऐसो दिना नहीं जात जो दिना तुम्हारी चर्चा नहीं होत। अरे वाह। अरे हमने कही अब ऐसो चर्चा करे से का होत, अब जो कछु होने दो सो हो गओ, हम का करन लगे, हमसे ऐसी बात न केहू करी, हमें अच्छो नहीं लगे। उनकी याद दिन रात सतावे, तुम्हारी याद दिन रात सतावे, रात सतावे, हाँ रात सतावे। अरे तोए आत्मा की बात बतावे, तुम्हें आत्मा की बात बतावे। कह रही हम बिल्कुल सही बात है कह रहे, जो कछु हमें कहने थी तो हम बिल्कुल हकीकत की कह रहे। अरे रेते, अरे रेते मंजे में हम दोनों, हमाओ जब से हो गओ गोनो। अरे रेते, ए रेते मंजे में हम दोनों, हमाओ जब से हो गओ गोनो। मायके में लग नहीं रहो नोनो, हमाओ जब से हो गओ गोनो। मायके में लग नहीं रहो नोनो, हमाओ जब से हो गओ गोनो। और कहने लगी कि तुम्हें एक दिना, हम तुम्हें सही बताएं, एक दिना हमें सातासी ने परी सो हमने एक कगदा सो लिखवा के एक पोस्ट ऑफिस में डारो तो चाहे तुम्हें मिलो हो चाहे नहीं मिलो। हमने कही, हाओ मिल तो गओ तो। मनो हमने कही, हमने पढ़े नहीं लिखे सो हमने कही, अब बचवाओ दूसरों से, हम का करन लगे। चिट्ठिया डारी, हाँ, चिट्ठिया डारी और तुम ने आए, चिट्ठिया डारी और तुम ने आए, तुम ने आए, हाँ, तुम ने आए। हमने चिट्ठिया डारी के बिल्कुल, हाँ, जैसे ही समाओ निकार के थोड़ो सो कहूँ आ जाए तो हाँ, ऐसी कछु बात नहीं है। चिट्ठिया डारी और तुम ने आए, चिट्ठिया डारी और तुम ने आए। हमने कही मिल तो गई थी मनो, जब जैसे ही के पढ़वाई, हमें वही समय पे तनक ऐसा ही सो लगो कि हम का बताएं। पढ़त पढ़त मोए आ गओ री रोए, पढ़त पढ़त मोए आ गओ री रोए। कोमल लगे दोई नैना, अब बिल्कुल जे तो इंतजार में बैठे ही रहे रामधई कि कहाँ को बुलाए, तो अब भाई कह दे कि काय कहाँ जाने, तो बिल्कुल देर नहीं लगने रामधई। देखो हकीकत में, देखो हंस रहो। कोमल लागे दोई नैना हमाओ जब से हो गओ घूनो। कोमल लागे रे दोई नैनो हमाओ जब से हो गओ घूनो। अरे, अरे। क्या बात भैया? उनको तो हो रहा दोनों, दोनों को हो रहा दोनों। अरे कोमल, ए कोमल खुआओ मोए गैनो हमाओ जब से हो गओ घूनो। कोमल ले आओ अब गैनो हमाओ जब से हो गओ घूनो राम। मायके में लग नहीं रहो नोनो हमाओ जब से हो गओ घूनो। ए मायके में सासू मायके में लग नहीं रहो नोनो हमाओ जब से हो गओ घूनो। मायके में लग नहीं रहो नोनो हमाओ जब से हो गओ घूनो।